by Gulshan Gulab। 16-17 से कहीं बदमाशी जान कबो छोड़ब न हुई भले फांसी जान। अरे का करी हो कामे से नाम बा। 16-17 से कहीं बदमाशी जान कबो छोड़ब न हुई भले फांसी जान। नाम काफी बा हमरा के जाने खातिर बाटे राइफल बनल गोली मारे खातिर हयो रंगाबाद जिला रंगदारे खातिर बाटे राइफल बनल गोली मारे खातिर हयो रंगाबाद जिला रंगदारे खातिर। हरे जिलवे रंगदार के हरे बढ़ बढ़ माफिया डेरा ला देखी लुक रे माथ पग मछिया डारे राखी बन दुख रे। सुन मार गोली अनहार कर दे। बढ़ बढ़ माफिया कांपे देखिए के लुक रे माथ पग मछिया डारे राखी बन दुख रे। पीछे पुलिस पड़ल बाटे जाने खातिर बाटे राइफल बनल गोली मारे खातिर हयो रंगाबाद जिला रंगदारे खातिर बाटे राइफल बनल गोली मारे खातिर हयो रंगाबाद जिला रंगदारे खातिर। ब्रांड जिला औरंगाबाद। नमवा फेमस जाने यूपी बिहार में फोटो छपेला सुनल रोजे अखबार में। सुन केहू बोली रे पगली। नमवा फेमस जान यूपी बिहार में फोटो छपेला सुनल रोजे अखबार में। शिव अरविंद जानल जाले फारे खातिर बाटे राइफल बनल गोली मारे खातिर हयो रंगाबाद जिला रंगदारे खातिर बाटे राइफल बनल गोली मारे खातिर हयो रंगाबाद जिला रंगदारे खातिर। अरे टेंशन मत ल करे जा रंगदार से प्यार कैले बारू।